लीला गायन श्रृंखला के अंतिम कड़ी में भक्त वत्सल भगवान श्री कृष्ण संसार में आवागमन के चक्र से मुक्ति खातिर शरणागति के महत्व बता के कहली, सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज। भोजपुरी में गीता गायन सुने लगा के ध्यान, सुख शांति आनंद मिल जई हैं भगवान। एक भाव से हरदम प्रभु के साथ जुड़ल जे प्राणी बा, परम भक्ति में लीन रहे वो बुद्धिमान अज्ञानी बा। समता भाव रहे हियरा में, मन में खुशी रहे हरदम, इच्छा चिंता त्याग चुकल हो, ना राखे कोई भी गम। सब कर्म ने उछावर करके हमरे शरण गिरे जब प्राणी, ऐसन साधक कृपा पाई के हो जाले परम ज्ञानी। उनका अमृत मिल जाला हो जाले तब अजर अमर, आत्मा परमात्मा से मिलके खुद भी हो जाले ईश्वर। सकल कर्म अर्पण के मतलब पहले समझावल बा, भोजन यज्ञ कर्म हवन तप दान पुण्य बतलावल बा। ई सब जे भी कर पार्थ सब हमरे के कर दा अर्पण, साथ साथ सम बुद्धि योग के ले लिहा तू अवलंबन। युद्ध ना करब सोचल तोहरी हरदम ना रह पाई, जे स्वभाव बा आपन तोहरी उहे करी लड़ाई। कारण बाकी क्षत्रिय हव भाव वृत्ति बा युद्ध लड़ाई। यह भाव जबरन ठेलिया समर भूमि में लेके जाई। जन्म जात तू क्षत्रिय हव लड़ल भिड़ल बाटे स्वभाव। इहे हउए वर्ण धर्म भी खा जइबा क्षण भर में ताव। एह के चलते परवश बाड़ा भरम नींद से अब जागा। माया के बंधन काटा मोह शोक के अब त्यागा। हमता चाहे अहंकार से सोचत हुई बना लड़ब। भाई परिजन से लड़के पचड़ा में काहे के परब। ऐसन सोचल ही गलती बा निज स्वभाव ही करवाई। मन बुद्धि के पेर पार के सब कुछ उहे करवाई। यहाँ प्रश्न बाहर शरीर में जब एके बाड़े ईश्वर। तब काहे बा मन स्वभाव धर्म कर्म में भी अंतर। उत्तर बाकी इहे जन्म के कर्मन से बने संस्कार। इहे अलग करे दूसरा से अलग अलग होखे व्यवहार। गुरु मन ले बाड़ा हमके त गुरु के धर्म निभाइब। जवन रहस्य समझना पैला ऊ फिर से समझाइब।
हितकारी बात सुना हमरे में मतवाला हो जा, हमरे भक्ति में डूबा हमरे में तू खो जा। हमरे पूजन वंदन कर हमरे के तू करा प्रणाम, हर क्षण अपना सांस सांस में जपला हमरे ही तू नाम। ऐसन करके तू हमरा के पा जइबा निश्चित जाना, ई हमार बतिया के तू सच प्रतिज्ञा भी माना। सब कुछ धर्म कर्म के त्याग आके गिरा शरण में, पाप छोड़ा दे अब तोहार विश्वास जगाव मन में। हमरे में समर्पण करो सब कुछ हमरे पर छोड़ा, परमात्मा के साथ आत्मा के आपन नाता जोड़ा। धर्म कर्म छोड़े के मतलब धर्म धारणा जेबा मन में, माया मोह भरम जतना बा भरमावत जे जीवन में। शंका सुबह के भी त्याग गिरा हमार शरण में, चिंता शोक फिकिर भी जेबा सब मिट जाई क्षण में। शरणागत के मतलब हा सब कुछ त्यागल आ गिरल शरण। चाह फिकिर हमता ममता से छुटकारा पाले जीवन। तन मन हृदय स्वभाव आस्था सब कुछ करे समर्पण। प्रभु के ऊपर उठ घल रहे छोड़ अहम आ अपनापन। शरणागत के ऐसन फल बा प्रभु के बा आश्वासन। मुक्ति मिली हरदम खातिर ही कटी जगत के सब बंधन। अमर परम पद पावे के शरणागत ही आधार बा। पाप मुक्त हो जइब अर्जुन ऐसन वचन हमार बा। श्रद्धा धर्म तपस्या भक्ति नइखे जकरा जीवन में। परमात्मा गुरुजन खातिर श्रद्धा निखे जकरा मन में। जकरा जिज्ञासा नइखे आ ईश्वर के निंदा करे। वेद शास्त्र से प्रेम करे ना अहंकार के भाव धरे। ओकरा के गीता रहस्य उपदेश कहे के ना चाही। ओकरा खातिर सब बेकार बा ना समझावे के चाही। लेकिन प्रभु भगतन के ई गीता सुनावल गइल। एहमे शक नइखे ऊ हमरे के सुनावल गइल। पूछले योगेश्वर हमार उपदेश ध्यान से सुनला। अहथिर मन अशांत चित्त से उपदेशन के गुनला। बोला माया मोह भरम विषाद मिटल की नाही। जे कहलऊ पा गइल की और कुछो चाही। कहले अर्जुन है अच्युत मिट गइल मोह आभरम हमार। याद परल आपन स्वरूप आ पा गइली अमृत के धार। रौरा जे कहब हम करब राउर आज्ञा हम मानब। आँख खुलल कर्तव्य निभाइब इहे निज धर्म मानब।
एहिजा आके गीता के उपदेश कथा मुड़ गइल। धृतराष्ट्र संजय के बत कही से आगे जुड़ गइल। कहले संजय इहे सब कृष्णार्जुन के संवाद रहल। सब कुछ बतलौली रौरा के दूनों के कहल सुनल। अर्जुन आ भगवान कृष्ण के एहि जे अंत भइल संवाद। धन्य धन्य अर्जुन हो गईले निज स्वरूप के करके याद। ज्ञान सूरज उगले हियरा में मिटल मोह माया अन्हियार। आत्म तत्व के बोध हो गइल हाथ उठौले हर हथियार। बार बार रोमांच हो रहल जवन ज्ञान के बात भइल। हियरा आनंदित भइल बना रहल मन में मोइल। कतना बड़ भागी बानी हम खुद परमात्मा के मुँह से। व्यास कृपा से देखली सुनली एहि जे बैठल सुख से। श्री हरि के ओह विश्व रूप में जे सब कुछ हम देखली। ऊ सब के सब याद आ रहल अद्भुत रूप निरेखली। योगेश्वर श्री कृष्ण जहाँ गांधी धनुर्धारी हुई हैं। श्री विभूति आ अचल नीति रही हैं आ जयकारी हुई हैं। कृष्ण संग लक्ष्मी विभूति आ अर्जुन ऐसन महान। अचल नीति निश्चित ही होई जहाँ रही हैं श्री भगवान। नीति बढ़ावे प्रगति करावे जब पुरुषार्थ भी मिल जाए। उहवा विजय जरूरे मिली मोक्ष द्वार तुरते खुल जाए। मोह विषाद मिटल अर्जुन के कृष्ण शरण में आ गईले। खुद परमात्मा के मुँह से जब ज्ञान सुधा रस पा गईले। 18वां अध्याय मोक्ष संन्यास योग कहलाइल बा। एहि जे आके भगवद गीता शास्त्र पूर्ण हो आइल बा। योगेश्वर भगवान कृष्ण के चरण कमल में नमन हमार। हाथ जोड़ के विनती करी तन मन से हम बारंबार। भक्ति भाव भर जाए हिया में सुखमय सार्थक हो जीवन। भोजपुरी भगवद गीता के पूर्ण भइल इहवा गायन। हरि ओम तत्सत।